मोर जम्मो मयारू संगवारी मन ला रोशनी सेन के डहान ले जय जोहार। हमर चैनल SKS studio CG ला लाइक व सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। रामचंद्र। चरित्र पढ़ करके देखना, रावण जन्म लिस ना, त रावण में बाप के गुण रहिस हे, बिसेसरवा के गुण रहिस हे, लेकिन ओकर दाई, ओकर नाना मन भड़का भड़का के गलत रास्ता में, अरे है, ऐसे झटक ना रे, झटक। त आदमी बने रहिथे, कभू कभू संगत बिगाड़ देथे। हाँ, रावण जन्म में पहला अच्छा था। हाँ, जन्म से बिसेसरवा के गुण रहिस हे, मगर ओकर नाना मन ना, अतेक बड़ घर में सोन के तोर भाई रहिथे, झटक नहीं लेस। कितना समझदार ओकर भाई कुबेर, लड़े के बजाय घूंच देथों, मोरे भाई ताय के घूंच दिस। पढ़ के देखना ओकर चरित्र। तो जीवन में अगर अच्छाई पकड़ना है तो ये रामचरित मानस या राम की कथा है। आज विश्वामित्र बुराई ल मारे बर अच्छाई के तरफ जात हे, राम ल लाए बर जात हे कि मैं खरदूषण मर जाए, कइसनो करके। आगमन सुनथे, स्वागत करिस महात्मा के, प्रणाम करिस, गोड़ ल धोइस। काबर गोड़ ल धोथे दाई हो? सगा ल लोटा म पानी काबर देथे? इही मन तो सीखे के हो रामायण में। हमर सास देत रहिस त हमू देथन पानी। अइसे कहिबे, लोटा धर के पानी नहीं देथे दाई, सगा जाथे तेला। काबर गोड़ ल धोवाए बर लोटा म पानी देथे? चलो जानत हो तभो ल बता देथों। आगी के निवास ह शरीर में कोन जगह में जानथो? वइसे जठराग्नि भीतरीच में हे, मगर आगी के मुख्य निवास पाँव में। ध्यान देना, पाँव में विष्णु के भी निवास हे। पाँव में अग्नि, जेकर पाँव गरम रहिथे, स्वस्थ रहिथे। स्वस्थ आदमी तीन प्रकार के लक्षण समझ जा। जेन बने आदमी हे ना, जेकर शरीर अच्छा हे, चाहे वो नारी हो पुरुष हो, मैं भेदभाव नहीं, नारी पुरुष में कोई भी, जेकर पाँव गरम हे, माथा ठंडा हे अउ पेट नरम हे। पाँव गरम, पेट नरम, माथा ठंडा, ये तीनों जेकर अइसने हवे, पाँव गरम हे, पेट बढ़िया नरम हे अउ माथा बढ़िया ठंडा हे, जान ले वो स्वस्थ हे। 80 साल के जीवइया 100 साल तक जीही। अउ आजकल माथा गरम हे, जइसे कि बात बात में करत हे, साग के नून कहूँ कम हो गे, आँखी बरना गे। एक एक गुण, माथा गरम हे, पाँव जुड़ा गे हे, पेट गड़बड़ हे। काबर गुपचुप झड़के हस, भेल खाए हस, है नी? आमलेट खाए हस, आय बाय खाबे, पेट गड़बड़ नहीं हे? ये तीनों बिगड़ गे हे। माथा गरम हे, पाँव ठंडा हे, पेट गड़बड़ हे, 60 साल के जीवइया 40 साल में रहेंगे। हाँ? ध्यान देना, पाँव एकर सेती धोए जाथे कि पाँव में आगी के निवास होथे। चल के आहे सगा हा, अतिथि देवो भवा, एकर पाँव में अग्नि के निवास हे। मोर सेवा सत्कार में कहूँ कम जादा हो जही, त एकर जोन क्रोध अग्नि हे, ओकर से जल जहूँ, तेकर सेती पहिली पाँव के अग्नि ठंडा हो जाए कि पहिली पानी देथे, गोड़ ल धोवाथे। सेवा कम जादा हो सकथे, ये पाँव धोए के नियम सदा से, है ना? ओकर सेती पाँव धोइस, सिंहासन में बैठालिस, भोजन करवइस, अउ नानम प्रकार के भोजन यार, 56 प्रकार के भोजन, दू चार प्रकार के खाए ल मिलथे ना, त क्या मजा आ जाथे कका, खाए के सुरता आथे ना। सीता जइसे हाल हो जही, सीता राम जी ल किहिस, "प्रभु, अरे बहुत दिन हो गे बनवास काट के आए हों, कोई अइसे साधु बला जेन मैं रांधों, वो साधु खाए।" नहीं सीता, ये चक्कर में मत पड़। नहीं महाराज, साधु सेवा हे, विश्वामित्र आए हे, वो दिन में विश्वामित्र नहीं आए रहिस हे। ये विश्वामित्र के बिहाव पहिली हे, बनवास के बाद जब अयोध्या में बनिस त। नहीं सीता, मत चक्कर मत पड़ साधु उधु के, अलकरहा खवैया रहिथे। अउ सही बात आय जी, घर में भले कम खाही, ककरो घर नेवता पर जही ना, भले दू दिन मत पचे, फरक नहीं पड़े, कस के खाथे। अउ खात भले खाथे, डिस्पोजल मारथे, मांगथे, तेमे बूंदी नहीं त लाड़ू भर के ले जाथे। खैर, महतारी मन के फब जथे, महतारी मन ल नहीं कहत, ओमन ल लइका मन के मया रहिथे दाई, तुंहर फब जथे। एक आध झन महतारा मन वइसे करथे। सीता ल कहिथे, "नहीं सीता, चक्कर मत खा, साधु महात्मा मन के बहुत खतरा होथे।" नहीं महाराज, लाते, लाते। बला दिस अगस्त ऋषि ल। हाँ, ये दे 10 ठन रोटी ल खा दिस, अब भइगे किही, ए 20 ठन रोटी ल खा दिस, अब भइगे किही, ए दे 30 ठन रोटी ल खा दिस, अब भइगे किही, नहीं किहिस, मंझन नहाक गे, अब मंझन कुन नहीं किहिस, त संझा कुन नहीं किही, संझा नहाक गे, बिहान हो गे, तभो नहीं किही कि नहीं किहिस, 15 दिन गुजर गे। 15 दिन गुजर गे, खवइया खाते हे, रंधइया पसीना ल पोंछते, सीता पसीना ल पोंछत हे। 15 दिन ले पोरसिस अउ 15 दिन ले खइस अगस्त ऋषि हा, नहीं नइ किहिस। महीना गुजर गे, एक महीना गुजर गे। सीता कहिथे, "पानी पीते का महाराज?" आधा पेट होथे त पानी पीथों कहिथे। मर नहीं गे। अइसने कहूँ गोलू के पापा झड़के ल धर लेथे तो टटिया रेंग दिही, मैं बता देहूँ। आधा पेट होथे, एक घांव जब डकारहूँ सीता, जान लेबे पानी मांगही कहिके। 2 महीना गुजर गे, नहीं कि नहीं, डकारिस नहीं। हकिया गे। राशन भंडार खतम होय ल धर लिस। राशन भंडार खतम होय ल धर लिस। बोरा बोरा चाउर बढ़ा गे, बोरा बोरा पिसान बढ़ा गे। हनुमान ल कहिथे, "दौड़।" कहाँ? सांगिन कछार में जतका दुकान हे, ततका के राशन ला। खपला गे पूरा राशन। सांगिन कछार वाले मन पोट पोट मरत हे, ओकर पेट नहीं भरे। दौड़े दौड़े भगवान से निवेदन करथे कि प्रभु, एकर पेट तो भर जाए। भगवान राम कहिथे, "ये ले, पेट ल भरइया, ये ले।" तुलसी ल दे दिस, डार दिस। अउ तुलसी ल जइसे डार के दिस अउ ग्रास लिस ना, उहाँ ल भगवान कहिथे, "पानी मत मांगबे ना," कहिस। "पानी मत मांगबे, नहीं ते अभी रेंग दिही सीता ह," कहिस। अरे ते अतेक अतेक दिन ले 3-3 महीना ल खाए, त पानी मांग देबे, तोर बर कहाँ ल पानी लाही? त मैं पानी पिए बर कइसे करंव, कहिथे अगस्त ऋषि ह। मैं पियाहूँ। कब पियाबे? अभी नहीं पियाऊँ। कब पियाबे? कृष्ण अवतार में जे दिन गोवर्धन के पूजा करहूँ, ते दिन इंद्र जब पानी बरसा करही ना, ते दिन तोला पानी पियाहूँ, कस के जतका पीबे ततका। हाँ, त जतका बरसे पानी ना, अउ गोद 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 उही पिए अगस्त ऋषि ह। उही डहर धारी देख चोरिया सरी जाए से, गर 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 से। हाँ, गोकुल में एको बूंद नहीं परिस। हाँ। अरे खाने में क्या पूछना है जी। अब मैं कहिथों खवई के सबसे आनंद, 56 प्रकार के व्यंजन बने के मतलब, बनात रहिस होही, जेकर घर रहिथे तेकर घर रहिथे, अउ जेकर घर रांधथे तेकर घर रांधथे, मगर प्रेम से जो स्वाद से जो प्रेम से खिलाथे, जो बड़े प्यार से परोस के खिलाथे, अतका अकन कका, एक बूंद खात हस कका, मोर सेती कका, एक बूंद। तो मैं कहिथों वो भोजन ज्यादा मीठा थे, है ना? वो भोजन ज्यादा मीठा थे। सबरी मेर रिहिस का? का रिहिस दाई सबरी मेर? कोई वो बघार के रांधे रिहिस तेल डाल के? नहीं। पुराना जमाना के सियान दाई मन जब मोर बेटा बर, मोर नाती बर मैं रांधत हों, मोर नाती मन खाही, बड़ा ओकर शरीर बनही, अइसे भाव लेके माटी के कराही में 1 चम्मच तेल ल डारे दीदी, 1 चम्मच तेल ल। सियान मन सब जानत हो, माटी के कलौंजी में 1 चम्मच तेल ल डाले अउ कलौंजी ल अइसे अइसे घुमा दे। 5 किलो तेल ह 15 दिन पुरथे। अब भई, तेल में बलबलात हे, साग नहीं मिठाए। अउ 1 चम्मच तेल ल कलौंजी में अइसे, अइसे ढरका दे, अइसे, अउ जब वो भाजी ल, कोम्हड़ा के भाजी, फुलगी ल, कोम्हड़ा के लोवा ल जब रांधे कका सियान दाई मन, मैं खाए हूँ, क्या मिठाए, ओमे भाव रहे, ओमे भाव रहे, ओमे प्रेम रहे। मोर बेटा बर रांधत हूँ, मोर पति बर रांधत हूँ, मोर सास बर रांधत हूँ, मोर ससुर बर रांधत हूँ। अब तो कलौंजी ल खवत खवत, अब खवा मन के मारे रांधत रांधत मैं हरकिया गे हूँ, अइसे कहा देत का। सबरी रिहिस का? अरे बोल कागा बोल, वो कौआ कहे, मेरे राम कब आएंगे, बोल कागा बोल। ए कौआ, अरे जेकर बर मैं जवानी ल खो देंव, जेकर बर मैं बिहाव मंडप ल छोड़ के आ गेंव, जे राम मिलही कहिके, मोर जीवन नहक दिही बिन राम के। उड़ी जा रे कागा लाबे राम के खबरिया, आएंगे धनुष धनुषधारी कौन से डगरिया। ए कागा, ओ राम कते डहर ले आही, मोला बता दे। राम के लगन में मगन हूँ मैं काग रे, कैसे बुझेगी कागा, अरे जनम के आग रे। मोर जीवन भर के आग लग गे हे कौआ। मैं माँ छोड़ देंव, बाप छोड़ देंव, संसार ल छोड़ देंव, राम ल पाए बर। संसार के आदमी बिहाव होथे, बहुत खुश होथे। मैं बिहाव के मड़वा ल छोड़ के मैं राम ल पाए बर आंव। मोर हृदय में आगी लग गे कागा। राम के मिले के, जब एक प्रेमी प्रियतम के लिए जब व्याकुल होथे, एक प्यासा जब पानी के लिए व्याकुल होथे, एक धूप खाए हुए आदमी छांय के लिए व्याकुल होथे, तो इसलिए भगत के हृदय में एक व्याकुलता जागथे। सबरी जीवन भर जब राम नहीं मिलिस, अंतिम क्षण में अकबका गे रहय। कैसे बुझेगी कागा, अरे जनम के आग रे। मोर आगी कैसे बुझाही, कब बुझाही? आएंगे धनुषधारी, अरे भाग खुल जाएंगे। मोर जनम सफल हो जाही, मोर जीवन सफल हो जाही। राम कब आबे, कते डहर ले आबे, ते आबे त मैं अपन आँखी ल बिछा दूहूँ, तोर पाँव कांटा मत गड़े। अइसे व्याकुलता जब होथे ना, हृदय में जब व्याकुलता होथे, तड़पथे। महात्मा पूछिस, राम के लिए प्रेम जागत हे, कइसे जानहूं? प्रेमी ले पूछ, प्रीतम अगर कहि देथे, संसार के प्रेमी, एक संसार के नौजवान लड़का ला एक लड़की कहि देथे कि ते अमुक समय में अमुक जगह आबे और समय के पहिली अगर नहीं आ पाए तो ओकर व्याकुलता देखे लगे। एक संसार के प्रेम में सोचो, संसार में अतना व्याकुलता है तो भगवान के लिए भगत रोवत होही, कलपत होही, कतका कलपत होही। आज विश्वामित्र हजारों साल तक राम के अगोरा करिस, सबरी हजारों साल तक राम के अगोरा करिस। तेकर सेती राम मिलिस, व्याकुल हो जा। ओकर पइसा नहीं मिलत, व्याकुल हो जाथन नहीं। घर के कोई कड़ू शब्द कहिथे, व्याकुल हो जाथन नहीं। मन चाही वस्तु नहीं मिलत, व्याकुल हो जाथन नहीं। कभू व्याकुल होहन कि मोर रामायण नहीं पढ़े हों, आज पाठ नहीं करे हों कि कभू व्याकुल होहन हम कि मैं मंदिर नहीं गे हों या मैं अच्छा काम नहीं करे हों? नहीं, ओकर लिए व्याकुल हो। आज विश्वामित्र व्याकुल हो गे रिहिसे, अब व्याकुल हो दौड़िस होही। सबरी पागल से दौड़े का। हाव, ये डहर ले आत हूँ, वो डहर ले आत हूँ। तब राम मिलिस ओला। व्याकुलता होना चाहिए। यही व्याकुलता लेकर के विश्वामित्र पहुंच गए, सुंदर भोजन करिस, खवइस पियइस अउ सुंदर आसन में बइठारिस, अपन प्रणाम करिस, कौशल्या ल कहिस प्रणाम कर, कैकेयी प्रणाम करिस, सुमित्रा प्रणाम करिस। अउ जब सुमित्रा प्रणाम कर लिस, तेकर बाद राम दशरथ किथे, बेटा मन ला बला ले, उहू मन ला बला ले, उहू मन पाँव परही। है ना? चारों बेटा ल बलात हे, चारों बेटा आके विश्वामित्र प्रणाम करत हे। और क्या भाव से प्रणाम करत हे, एक भजन से जुड़न। बोल सियावर रामचंद्र की। भरत प्रिय राम चंद्र शंकर हरि ओम। अउ जेन ओमे लग गे, हाँ, जेन लग गे, ओकर आनंद ल का किबे। है नी? अरे शरद चंद्रमा की शोभा उन्मुक्त चकोरों से पूछो, घन गर्जन में कितना सुख है ये बन के मोरों से पूछो। जल बिना तड़पती है मछली, ये प्रेम मछलियों से पूछो। अरे भक्ति में कितनी शक्ति है ये संत फकीरों से पूछो। जेन भक्ति के लाइन में चल दे हे, जेन भगवान के पीछू में चल दे हे, ओला भगवान में कतका मजा आथे। रोए में मजा हे। हाँ। रोए में ना भगवान तीर में रहिथे। रोए में, हाँसे में भगवान दुरिहा हो जाथे, रोए में भगवान तीर में। गोपी मन ल उद्धव किहिस, गोपी, संसार के मया काम नहीं आय, कन्हैया बर मत रो, वो तो उहाँ द्वारका में राजा बन के बइठे हे। उद्धव, तोर ज्ञान ला तोर घर में गठिया के धर, हमर कन्हैया हमर तीर में हे। ए देख, अइसे कि देखा दिस, ए बइठे हे। रोए से भगवान नजदीक आ जाथे। जब नेत्र से आंसू आथे, दिल में व्याकुलता जब जाथे, भगवान वतके नजदीक आ जाथे। अउ भगवान तभे दिखथे जब ज्ञान अउ विराग दुनों आंखी सही रहिथे तब। सृष्टि सब ठीक हे, उही चंद्रमा हे, उही सूर्य हे, उही दिन होथे, वतके रात होथे, 12 घंटा के दिन हे, 12 घंटा के रात हे, 12 महीना के एक साल हे, 15 दिन के एक पाख हे, 7 दिन के एक सप्ताह हे, आज के नहीं सदा के हे। बदले का हे? न दुनिया नहीं बदले हे, बदले हे त हमर दृष्टि बदले हे, देखे के तरीका बदले हे। अरे भगवान तो हमर बर कब के व्याकुल हे कका, आजा, ते मोर अस गा, आ ही रहा, मैं तोला बलात हूँ। लेकिन वाह रे जीव, जब दौड़थे, संसार डहर दौड़थे। तब भगवान कथे, ठीक हे, अभी तोर जवानीपन हे, अभी तोर मेर संपत्ति हे, अभी तो मोर डहर ल नइ आस त मत आ, मगर वो दिन तो आबे। कब? एक ठन फिल्म गाना हे, कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे, अरे तड़पता हुआ जब कोई छोड़ दे, कि तब तुम मेरे पास आना प्रिय। कोन दिन? ये संसार के कोई आदमी जब तोर संग नहीं दिही, ते दिन मोर दुआरी झांक लेबे, मैं खड़े हों तोर बर। अउ सच मानना, जब तक अपन बल हे ना दाई, अपन बल हे ना, तब तक भगवान नहीं आए। मैं निवेदन करत हूँ कथा के माध्यम से, का द्रौपदी के वस्त्र के हरण होने वाला हे कि कन्हैया नहीं जानत रहिस होही? मैं आप सबसे जानना चाहत हूँ, का द्रौपदी के वस्त्र के हरण होने वाला हे, द्रौपदी के वस्त्र ला दुशासन खींचने वाला हे, कन्हैया नहीं जानत रहिस होही? जेन कण कण के बात जानत हे, जेन पल पल के बात जानत हे, तेन बिल्कुल ये जानत रहिस होही, लेकिन नहीं दौड़िस। अरे द्रौपदी ल जब दुशासन भवन से, घर से जब खींच के निकालिस, कतका बेर कन्हैया ल खड़ा हो जाना रहिस हे? नहीं होइस। ध्यान देना, काबर नहीं खड़ा होइस? बहुत बारीकी सुनना दाई। जब द्रौपदी मेर दुशासन गिस ना, द्रौपदी मेर जब दुशासन गिस ना, द्रौपदी के हाथ ल पकड़ना चाहिस, हाथ ल बढ़ाइस। द्रौपदी किहिस, दुशासन, का करथस? लोक लाज के मर्यादा नहीं हे, मैं तोर भाभी हूँ, मैं घर के बड़े बहू हूँ, युधिष्ठिर जइसे धर्मात्मा के मैं पत्नी हूँ, अउ मोर तरफ ते हाथ बढ़ाथस। काकर ताकत रहिस ओला? मैं बड़े हूँ, मैं ज्येष्ठ हूँ, है ना? मगर ओकर ताकत काम नहीं बढ़ाइस हाथ। तोला पता नहीं हे मोर पांच पति में कतका शक्ति हे। मोर ऊपर अगर कुदृष्टि या कुभाव से हाथ बढ़ाबे, तोर हाथ ला मोर भीम पति उखाड़ के फेंक दिही। तभो ले नहीं मानिस। कन्हैया खड़े नहीं हो जतिस? नहीं। तोला अपन बल के, अपन पति के बल के ताकत हे द्रौपदी, अभी ते देख ले। खींचत लानिस। अभी पति के बल हे। जब पति के तरफ ल देखथे, युधिष्ठिर, तोर रहिते, तोर पंचाली के ये हाल भरे सभा में, बुजुर्ग मन के बीच में, कहाँ गे भीम? तोर गदा के प्रताप, अर्जुन, तोर गांडवी के प्रताप कहाँ चले गे? जेन गांडवी के एक बाण से ते इंद्र के लोक से अपन दाई कुंती के पूजा करे बर सोना के फूल ल बरसा दे रहे। ध्यान देना, द्रौपदी का किहिस अर्जुन ला। हाँ, भगवान शंकर मन गंधारी और कुंती ल किथे, "जेन मोर ऊपर कल सोन के फूल चढ़ाही, तेकरे बेटा राजा बनही।" दुर्योधन राज सत्ता ओकर हाथ में रहिथे, सुनार मन ल बला के सोन के फूल बनवाथे, लेकिन अर्जुन बाण के द्वारा इंद्रलोक से सोन के फूल के वर्षा कर देथे। तेला केसरइया किथे, अइसे सियान मन किथे। कहाँ गे तोर बाण के ताकत? भगवान नहीं खड़ा होइस, नहीं खड़ा होइस। पति के बल के आशा छूट गे। तब नजर उठिस गुरु द्रोणाचार्य के ऊपर, "गुरुदेव, ते तो धर्म के धुरंधर, धर्म के रक्षा करने वाले अस, तोर सामने में एक अबला के वस्त्र खींचे के तैयारी हे।" गुरु के ताकत करिस, गुरु घलो मुड़ नवा दिस। पीताम्बर के ताकत करिस, पीताम्बर भी मुड़ नवा दिस। सबके तरफ आशा लगे द्रौपदी। अउ समाज में यही होथे दाई, जब हमर ऊपर दुख आही ना, तो हम पत्नी के ऊपर, बेटा के ऊपर, बहू के ऊपर, बाप के ऊपर, माँ के ऊपर, परिवार के ऊपर, पड़ोस के ऊपर आस लगाबो। अउ जे दिन जब कोई याद नहीं आही, तब किबो भगवान अब तिही सहारा हस। आखिरी में द्रौपदी के कोई काम नहीं आइस। हो सकत हे मोर पास ताकत हो, काबर कि जो ताकत कृष्ण में रहिस ना, वो ताकत द्रौपदी में रहिस। ध्यान देना। हाँ। गर्भ से अब कृष्ण जन्म नहीं ले रहिस हे, तो गर्भ से द्रौपदी भी जन्म नहीं ले रहिस हे। द्रौपदी के जन्म भी यज्ञ से होय रहिस हे, दाई के गर्भ से ओकरो जन्म नहीं होय रहिस हे। शायद मोर मेर ताकत होही, हाथ में अपन साड़ी ल पकड़ लिस, लेकिन 10,000 भुजा में हाथी के बल हे का? मारिस झटका। अब जब हाथ छूटना हे, तब द्रौपदी ला गोविंद के याद आइस, दोनों हाथ ऊपर करके किथे, "बचा लो लाज तुम मेरे, ए कन्हैया, मोला ते बहिनी माने हस, मैं तो धर्म के बहिनी हूं, आज इस सभा में मोर लाज जाने वाला है कन्हैया। ये पति के मैं भरोसा करेंव, ये बुजुर्ग गुरु के भरोसा करेंव, मोर देखने वाला कोई नहीं है, मोर लाज बचा ले। मैं कुछ नहीं चाही तोर से, बस मोर लाज बचा ले।" मेरे घनश्याम आ जाओ, ए घनश्याम, आ जा, आज तोर बहिनी के वस्त्र उतरने वाले हे, ओकर इज्जत बचा। अतका कहत देरी रहिस हे। वो तो कृष्ण कहे बर क्री अइसे किहिस होही ना, ततका में भगवान आ गे। तुलसी जाके मुखन से, है ना? निकसत राम को नाम, रा कहिथे भगवान व्याकुल हो जथे। गज ला जब ग्राह पकड़ लिस न गा, हाथी ल जब मंगर पकड़िस ना, हा किहिस भगवान ओहर पहुंच गे। कतका देरी? पुकारे के देरी हे दाई। है ना? ए आंख सुधर जाए, सब सुधर जाए। आंखी तो हमर दिखे नहीं, ज्ञान अउ वैराग्य के आंखी चले गे। काला दिखे? आज ज्ञान अउ वैराग्य के आंखी लेकर के विश्वामित्र जी राम ला देखत हे, राम पांव परत हे गा। क्या मजा रिहिस होही, क्या आनंद रिहिस होही। आंखी दिखथे तेकर बहुत कुछ दिखथे, अउ नहीं दिखे तेकर बहुत कुछ गड़बड़ रहिथे। बरात जाए के सौंख मरिस अंधरा ह, आंखी नहीं दिखथे ना। तब मत जा, मत जा, बहुत कहिस, मानबे नहीं करिस, चल, चल, लेगे। तब दू झन ओकर परोसी रहय, ते मन ला ओकर ददा किहिस, वो बिन आंखी वाले के ददा ह, "देख बेटा, ये बहुत जाहूं, जाहूं कहत, संभाल के लेगहू रे।" तब बस ले जब उतरिस ना, तब ओला दूनों झन अइसे खान में बीच में रखे रहय, अउ अपन खान ला ओकर दूनों हाथ ला एकक पार गा, अइसे, अइसे एकक पार धर के अब रेंगे, अउ करिया के चश्मा लगाए हे। सांगिन कछार वाले गांव भर के आदमी कहे, "एकर आंखी दिखत हे, गर्मी के दिन हे, त चश्मा लगाए हे।" अब पहिली गर्मी के दिन में बिहाव होय, त अब कहाँ, अब तो जब पाप तब बिहाव हो, बिन लगन के बिहाव हो, बिन लगन के होत नहीं। कोदई हे त लगन, बिन लगन के बिहाव। त पहिली गर्मी में बिहाव होय। अब क्या मजा पहिली बिहाव का। के झन आहे कका जेवनात गा? 15 झन हे, त घर वाले कहे, "दू झन अउ गिन ले, दू झन अउ गिन ले," कहे, "महूं ल गिन ले, रोटी ल ते खाबे, बेरा म भात मिल जाही।" अइसे कहे न, क्या एक मजा रहिस। त बरात गे, अउ दूनों झन ल खान में अइसे धरे, ओ डहर ले दही बेचइया आ गे। उमा शंकर भाई, दही बेचइया। दही ले। त वो बीच वाले अंधरा का कथे, "ये दही क्या होता है?" किहिस। अब बाप पुरखा दही देखे नइ हे गा, आँखी नइ हे त, "ये दही क्या होता है?" किहिस। त ए पार खड़े रहिस तेन किहिस जेवनी पार वाले, "ये दही पंडरा होता है," अइसे किहिस। हैं? ए पार वाले हे। त अंधरा पंडरा ल घलो नहीं, ओकर बर तो जग अंधियार हे, करिया करिया हे संसार, बेर उगे हे तभो उगे हे, नहीं उगे तभो उगे हे। त पंडरा ल घलो नहीं देखे रहे का। त फेर पूछिस, "ये पंडरा क्या होता है?" अइसे किहिस। त ओ पार वाले पंडरा की बता रहिस हे, त ए पार वाले का कथे, "पंडरा कोकड़ा जैसे होता है।" अब कोकड़ा ल देखे रहे तब तो, अब कोकड़ा ल घलो नहीं देखे। त प्रश्न करिए तो प्रश्न ऊपर प्रश्न ही करते, कैसे देखो? अच्छा, दही पंडरा होता है, पंडरा कोकड़ा जैसे होता है, तो कोकड़ा कैसा होता है? तो ए पार वाले के दिमाग खराब होगे, कोकड़ा ऐसा होता है किहिस। ऐसे? तो कैसा होता है? ये दे तोर हाथ दे, तो वैसे छीस ऐसे, ऐसे, तो टेड़गा तीन जगह ले, एक जगह, दू जगह, तीन जगह। अच्छा, अच्छा, दही पंडरा होता है, पंडरा कोकड़ा जैसे होता है, कोकड़ा टेड़गा होता है, तो क्या काम आता है? तो खाने के काम आता है, ए पार वाले। तो अंधरा का कहत हे, "हमर टोंटा म टेड़गा हे, फंस जही, हम नहीं खान," अइसे कहत हे। ले, ये टेड़गा हे, हमर टोंटा म फंस जही कहत हे। अइसन तो हमर आँखी, बिना आँखी वाले के हिसाब हे। नेत्र, सृष्टि को सुधरने की जरूरत नहीं है, सृष्टि वही है, दुनिया वही है। ध्यान देना, घर के डिजाइन बदल गे, माटी वही है, कपाट के डिजाइन बदल गे, लकड़ी वही है, आदमी के रहन सहन बदल गे, आदमी के बनावट वइसनेच हे। बदले कुछ भी नहीं है, बदले हे हमर सोच, बदले हे हमर दृष्टि, अउ दृष्टि बदल गे तेकर सेती सृष्टि हमला विपरीत लगत हे। हम जगेंगे, हम सुधरेंगे, विश्व सुधरेगा नहीं, विश्व सुधरेगा, हम सुधरे, ऐसे नहीं, ते सुधर। तो नेत्र ठीक होना चाहिए। राम देख मुनि बिरति बिसारी। वाकई में भगवान कोई कोई ल अइसे सुंदर बनाए रहिथे कि संसार के आदमी ल देखबे तो भुला जाबे गा, क्या सुंदर है फलाना घर के बहू या बेटी या बेटा। अउ एक आध झन अइसे घलो सुंदर बने रहिथे दाई, देखबे चकचक ले झम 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 पहिने रहिथे, अउ एक मन के आकल लिपस्टिक लगाए रहिथे, अउ कहूँ कि काकर घर के बहू के बढ़िया सुंदर हे, अउ तो एक आध झन गाँव के, "सुंदर हे मत कह, चाल खरिखा हे," अइसे घलो कहिथे। अउ ओकर लइका ल देखबे ना, अपने भर ला सुधरे रहिथे दाई कई झन। अच्छा पार्टी मारे, अच्छा एकदम मस्त ठंड मन के सजो भाई, सजना चाहिए। मैं ओकर से नहीं, श्रृंगार करो, श्रृंगार आपका अधिकार है। सजना किसके लिए? सजना के लिए। लेकिन ओकर घर के टूरा ल देखबे ना, यहाँ डांट चिकचिकात रहिथे। अपने भर यहाँ डांट चिकचिका। अउ टूरा कहूँ चली दी ना, महूँ पार्टी जाऊँ, घर में रहा चाहिए। सजो, सुंदरता दिया है भगवान। राम की सुंदरता देख करके आदमी मुग्ध हो गए। विश्वामित्र अपन आप ल भुला गए। है नहीं? पूछथे बे राजा दशरथ ह, "कइसे आए महाराज, अब खवा पिया डरे हो, प्रणाम उणाम हो गए।" है नहीं? भाव तो बहुत कुछ है रामचरित मानस में। है नहीं? राम ला मांगे बर आहूं किहिस, कथा से आप सब वाकिफ हो। राम मांगने के लिए आया हूं, मुझे राम चाहिए। राजा दशरथ कहिथे, महाराज, राम को देने के लिए राघव को मैं न दूंगा, राम ला नहीं दूं। अरे मुनिराज मरते मरते, राम का अक्षर दू, दू अक्षर के हे ना गा राम, रा अउ मा, दो अक्षर। त राजा दशरथ का कहथे, दू अक्षर के सब ला मांग ले। बहुत संक्षिप्त में जात हूं, दू अक्षर के सब ला मांग ले। का का? मांगहूं भूमि, के अक्षर भूमि? दू। मांगहूं भूमि, धेनु, धेनु माने गाय, दू अक्षर, धन, संपत्ति, कोसा माने खजाना, अयोध्या खजाना ल मांग ले। मांगहूं भूमि, अरे धेनु धन कोसा, दू दू अक्षर के सब ल मांग ले। अउ अतको म नइ अघाथस, देह, देह माने शरीर, तन, तन घलो दू अक्षर, देह घलो दू अक्षर, काया, काया भी हे ना? काया ला जतन करके रख गा, काया। अउ सच बात हे, शरीर को स्वस्थ रखने का अधिकार है तुमको, क्योंकि शरीर रहेगा तब तुमसे धर्म होगा, भजन होगा। शरीर नहीं है तो कुछ नहीं है। एकर सेती सबसे बड़े संपत्ति शरीर हे दाई। बेरा म उठ, है नी? बेरा म सुत, अइसे सुत, सुबह ताजगी लगे, अउ अइसे काम कर दिन भर कि रात कुन बढ़िया फर्स्ट क्लास नींद आए। ध्यान देना, डायली नहीं, शास्त्र कोई डायल नहीं कहे। हाँ, होइहैं सोई जो राम रचे जगह का ठीक है, लेकिन कर्म से वंचित रहे बर नहीं कहे है। दिन में ऐसा मेहनत करो, प्रत्येक आदमी सर का पसीना पाँव में आ जाए, रात को आपको सुकून का नींद पड़े, और जब नींद ऐसा लग जाए कि सुबह उठो तो तरवत ताजगी लगे। एक आध दिन अइसे लगथे नहीं, नींद परे छे तइसे लगथे, जागते रहिबे, बिहनिया उठथे ना, हाथ गोड़ पिरात रहिथे, अइसे होथे। तो देह, शरीर, एक तन ल ले ले। अरे तनो म नी माने महाराज, अरे मांगहूं प्राण, ए प्राण मांग ले, देह प्राण ते कछु प्रिय नाही। अरे देह भी हे तो प्राण हे तब कीमत हे। कहिबे तो ये प्राण ल मैं तोला दे सकत हों, मगर राम ल नहीं दे सकत। कितना प्रेम रहिस होही राम के प्रति राजा दशरथ के। अरे वो दृश्य ल देख महतारी, केकई के सामने में पति हाथ जोड़े हे। मांगहूं शीश, ए केकई, अरे नारी अपन सुहाग बर सर्वस्व भी लुटा देथे, मोर सुहाग बच जाए कहिके, मोर प्राण ल ते बचाए रहे केकई। देवासुर संग्राम में जब समरासुर नाम के दानव संग मोर लड़ाई होत रहिसे, मोर रथ के खीला जब फेंका गे रहिसे, ओ दिन ते अपन अंगरी ल डार के मोर प्राण ल बचाए रहे केकई। अतका मया करथस ते मोर बर, मगर याद रख केकई, अगर राम चले जही ना तो मोर प्राण नहीं रहे। ओ दिन मोर प्राण ल बचाए रहे, आज मोर प्राण ल काबर लेवत हस? अरे लेना हे तो राम के बिरह मत मार, मोर सर ल ते मांग ले, मैं काट के अभी दे दूं। मांगहूं शीश, अरे देहूं अब तोही। केकई, अरे मांग ले मोर सिर ल मोला। अरे मारना हे त एक घांव मोर प्राण ल ले ले, बोकरा कस हलाल मत कर केकई। मैं सिर ल काट के दे देथों, मगर राम बिरह जन मारस मोहि। रथ ले गिरथे, फट ले मर जथे दाई, तेला पता नहीं चले प्राण कइसे छुटिस। अरे प्राण के दर्द अगर पूछना हे तो वो खून के बाटल चढ़े, जेन एक एक सांस बर तरसत हे, ओला पूछ प्राण के कीमत का होथे। केकई, मैं मर जाहूं केकई, मोर प्राण ला बचा ले। केकई किथे, सुन राजा, ते मरबे, राम बनवास जाही त, अउ मैं मरहूं, राम बनवास नहीं जाही त। मरना दूनों ल हे, ध्यान देना, पत्नी ल भी मरना हे अउ पति ल भी मरना हे। चुनाव कर, कोन ल मरना चाहिए? तो राजा दशरथ किहिस होही कि सुहाग के रक्षा करे बर देवासुर संग्राम में अपन अंगरी ल डार दे रहिस हे, त ले राजा ते बच जा, मैं मर जहूं, अइसे कि कही केकई, अइसे राजा दशरथ विचार करिस होही। लेकिन केकई किथे, सुन, मोर मरे में नुकसान हे अउ तोर मरे में फायदा हे। देखो, प्राण ल रक्षा करिस पत्नी। कभी-कभी समाज में अइसने होथे, जेन पत्नी ल प्राण के समान प्रिय करत रहिबे, मोर प्राण के हितैषी कहिके, वही पत्नी कभी-कभी समाज में धोखा दे देथे। केवल पत्नीच के बात ना करों, जेन पुरुष के लिए, जेन कन्या विवाहिता बन के अपन घर परिवार छोड़ के, दाई ददा छोड़ के आए रहिथे, पुरुष घलो ओला धोखा दे देथे। है ना? मरना दूनों ल हे, मगर मैं मरहूं त घाटा हे, ते मरबे त फायदा हे। राजा दशरथ किहिस, तोर मरे म का नुकसान हे अउ मोर मरे म का फायदा हे? महाराज, मैं अगर मर जहूं ना, तो दुनिया के आदमी पूछही कि केकई काबर मरिस। तो दुनिया के आदमी इही किही कि वो वरदान मांगे रिहिस गा, केहे रिहिस तेला वरदान मांगिस अउ नइ दिस राजा दशरथ ह, तो कैकई ह आत्महत्या करके मर गे। तब वरदान के तोर मान्यता करना होही। अउ रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई बर बचन न जाई, कलंक लग जाही। अउ ते मरबे, ते मरबे त होत प्रात मुनिवेश जो, जो न राम बन जाही, मोर मरण राउर अपजस, तोर अपजस होही। अउ ते मर जबे, तब प्राण ल भले छोड़ दिस, मगर बचन के निर्वाह करिस राजा दशरथ, अइसे कि तोर बड़ाई करही। मरना दूनों प्रकार से हे, चुनाव ते कर। याद रखो, राजा दशरथ राम के लिए मरे बर तैयार हो गे। देह प्राण ते प्रिय कछु नाही, ते मैं देऊं निमिष एक। तोर कहत देरी हे, मोर टोंटा ल काटत देरी नइ हे। मगर राघव को मैं न दूंगा, अरे मुनिराज मरते मरते। मैं नहीं दूं, मर जाऊं मगर नहीं दूं। जल के बिना कदाचित मछली भी प्राण धारे। बिना पानी के मछली भले जी जही, पर मैं ना जी सकूंगा रघुवर को बिन निहारे। राघव सिहर रहे हैं। अरे मोर शरीर कांपत हे महाराज, यह दान करते करते। मैं नहीं दे सकूंगा। ऐसा प्रण कर लिस, मैं मर जाऊं, ते श्राप दे दे तो श्राप स्वीकार है, मगर राम को नहीं दूंगा। तब वशिष्ठ बहुत प्रकार से समझाइस, अरे देहु भूप मम हरषति, तजहु मोह अज्ञान, अउ धर्म सुजस इनकर गहूं, अउ इनकहि अति कल्याण। राजन, एला ते दे दे, तोर सुजस होही, अउ इकर मन के कल्याण होही। दू झन ला देबे, चार झन बन के आही, ए मन ला दे दे। गुरु वशिष्ठ के बात मान के राजा दशरथ राम ला दे दिस। राजा दशरथ के बेटा राम अउ लक्ष्मण ला धर के विश्वामित्र ला ओ डहर जान दे, अउ हमन ला अब सकेल सुकला ए डहर जान दे। त आरती के तैयारी करो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, ओ बिरना बिरना बिरना, ओ बिरना ओ बिरना बिरना बिरना, बिरना बिरना बिरना, हे बिरना बिरना बिरना, ओ बिरना बिरना बिरना, हे बिरना बिरना बिरना, ओ बिरना रे तोला तन एक दिन होई है बिरना, ओ बिरना रे तोला तन एक दिन होई है बिरना, अरे बिरना रे तोला तन एक दिन होई है बिरना, अरे बिरना रे तोला तन एक दिन होई है बिरना। अरे सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी कोष्टा। अरे सूत कहे मोला धीरे धीरे आंटबे जी कोष्टा। अरे एक दिन अवसर आही रे कोष्टा। ओ, एक दिन अवसर हस का? अरे तोप के लेगिहंव तोला। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे रे बढ़ई। अरे लकड़ी कहे मोला धीरे धीरे छोलबे रे बढ़ई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई। हो, एक दिन अवसर आही रे बढ़ई। अरे जोर के लेगिहंव तोला। एक दिन होई है। अरे बिरना रे चोला तन एक दिन होई गए बिरना। अरे बिरना रे चोला तन एक दिन होई गए बिरना। अरे माटी कहे मोला धीरे धीरे खुंदबे जी कुम्हरा। अरे माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे जी कुम्हरा। अरे एक दिन अवसर आही रे कुम्हरा। ओ, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। अरे खुंद के पाटिहंव तोला।